अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films Motihari। म्यूजिक बाय सौरभ इस्राया। हम बानी तीखी मिर्ची घर बा बंगाल रे। हम बानी तीखी मिर्ची घर बा बंगाल रे। जहाँ नाचे जाइले हम को दिले बवाल रे। अरे को दिले बवाल रे। हम बानी तीखी मिर्ची घर बा बंगाल रे। हम बानी तीखी मिर्ची घर बा बंगाल रे। विकास सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मटियार कला सीतामढ़ी। मटियार कला सीतामढ़ी। हाँ सखी रे जब लिपनी हम ओठ में अपना ओठ लाली पौधे में नी सुन सुनो सबके जेब खाली रे रे सखी रे जब लिपनी हम ओठ में अपना ओठ लाली कोदे में नी सुन सुनो सबके जेब खाली गजबे के बाटे हमर हिरोनी के चाल रे। हाँ हाँ गजबे के बाटे हमर हिरोनी के चाल रे। जौना जिला में नाचे जाई को दिले बवाल रे। अरे को दिले बवाल रे। हम बानी तीखी मिर्ची घर बा बंगाल रे। हम बानी तीखी मिर्ची घर बा बंगाल रे। मटियार कला सीतामढ़ी। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। हाँ हाँ संजय सारा विष्णु पर नहीं पीछा छुओ नहीं दे हम भले सर जाई पपीता। हाँ हाँ संजय सारा विष्णु कर नहीं पीछा छुओ नहीं दे हम भले सर जाई पपीता। टमाटर नियन गाल हमर दुनु बाटे लाल रे। टमाटर नियन छुओ नहीं गाल दुनु लाल रे। जौना जिला में नाचे जाई कदिले बवाल रे। अरे कदिले बवाल रे। रे रे हम बानी तीखी मिर्ची घर बा बंगाल रे। हम बानी तीखी मिर्ची घर बा बंगाल रे।